सूचना में ठगाई की गई थी और आरोपी को काफी आ, महीनों के बाद पकड़ा गया है आ, क्या कुछ आगे की कार्यवाही होगी और किस तरह से जो है सजा सुनाई देखो ये कम्प्लेन लॉज होने के बाद कल पुलिस ने दो लोगों को जो प्राइम एक्यूज है शाहीन बानू और उनके हस्बैंड अनवर दोनों को अरेस्ट किया हुआ है और आज कोर्ट में उनका प्रोडक्शन हुआ था पुलिस ने तीन दिन का रिमांड मांगा था और ऑनरेबल कोर्ट ने दो दिन का रिमांड ग्रांट किया है जी आ, सर कितना फ्रॉड था और इनके अलावा और कौन कौन आरोपी जो है सामने आ सकते हैं एक बड़ा कांड क्या जो कंप्लेनेंट जो है आ, उनके पास है शुरू में इन्होंने ऐसा स्कीम रखा था लोगों को बुला के इन लोग ऐसा इलीगल कैनवास करते थे कि प्रधानमंत्री आवास योजना में हमारी पहचान है हमारे रिश्तेदार उसमें जॉब करते हैं तो हम आप लोगों को मकान उसमें हंड्रेड परसेंट दिलवा देंगे एक अगर उन्होंने एक लाख साठ हज़ार एक फ्लैट का तय किया था दुकान का तय किया था और थर्टी थाउजेंड डिपोजिट ऐसा करके एक लाख और साठ हज़ार शुरुआत में इन्होंने कलेक्ट कर लिया था और उसके बाद धीरे धीरे पता चला जब इन लोग उनके घर से भाग गए लॉक मार के तब पता चला कि इन्होंने काफ़ी लोगों को इस तरह ही ठग किया हुआ है ऐसी जिसको बोलते एक गलत और लुभावनी लालच दे करके तो वैसा पीछे से मालूम चला है कि इन लोगों ने बहुत लोगों साथ ऐसी ठगाई की है सर फरियादियों का ये भी कहना है कि इनके साथ में जो गांधीनगर में कोई मिला हुआ है और उसका ये मानना था कि वो सरकार से मिला हुआ है तो कोई बड़ी चैनल इसके पीछे हाथ लग सकती है अगर पुलिस सही दिशा में तपास कर पुलिस बेशक पुलिस सही दिशा में ही तपास कर रही है फरियाद में ऐसी कोई चीज़ों का उल्लेख नहीं है कंप्लेनेंट का ऐसा कहना है कि मेरे एक रिलेटिव उसने उनको कहा था लेडी जो शाहीन बानो ने कि मेरे एक रिलेटिव जो है वो उसमें जॉब करते हैं तो आपको मकान दिला देंगे तो उस लाइन पर उस बिना पर पुलिस की तपास जरूर होगी ऐसी हम सबको उम्मीद है धाराओं में जो है अभी मामला दर्ज हुआ है ठगाई छेत्रपिडी और बोगस डॉक्यूमेंट्स बनाना तो बी की सेक्शन थ्री और ऑनवर्ड जितने भी सेक्शन है से, जो ओरिजिनल आई पी सी फोर जीरो सिक्स फोर ट्वेंटी फोर सिक्सटी सेवन हुआ करती थी ऐसी अभी बी एन एस की सब सेक्शन इसमें अलग अलग इन्वोक की गई है उसके तहत अभी इन्वेस्टिगेशन चालू है क्योंकि इसमें एक बोगस गुजरात हाउसिंग बोर्ड की एक बोगस रसीद बनाई गई थी तो ये काफ़ी सीरियस ऑफेंस है कि गवर्नमेंट की स्कीम में गरीबों को ठगा जाता है और गरीब लोग अपने लाखों करोड़ों की मूड़ी जो बचाए हुए थे आ, सरकारी योजना के तहत उनको लूट लिया गया ये अपने आप में काफ़ी सीरियस मामला है रिमांड मांगे गए और कितने दिन के दिए तीन दिन के मांगे थे तीन दिन के सामने ऑनरेबल कोर्ट ने दो दिन के रिमांड दिए हैं पैसा उन्होंने कहाँ कहाँ इन्वेस्ट किया है बोगस जो रसीदे हैं गुजरात हाउसिंग बोर्ड की कहाँ उन्होंने बनवाई है किन लोगों ने सपोर्ट किया है और कितने एक्यूज इसमें इन्वॉल्व है और कितने विक्टिम्स उन लोगों ने ठगे हैं ये सब इन्फॉर्मेशन लेने के लिए तीन दिन के रिमांड मांगे थे तो ऑनरेबल कोर्ट ने दो दिन के रिमांड दिए हैं थैंक यू जरा ना नाम साफिया पठान है बराबर अधर लोगों के साथ बहुत अलग अलग सिपाही शाइन बानो अनवर भाई ने बहुत स्कैम किए सबके साथ अलग अलग किए हुए हैं ऐसा नहीं कि कोई का यूँ किया है सबके पास से सब अलग अलग स्कैम किए पैसा लिया उनके पास से कोई तो के पास से पचास हजार लिए कोई के पास लाख रुपए लिए कोई के पास ही लाख कुछ ऐसे अधर पैसे लिए हुए बराबर कुल मिला के सिपाही शाहीन बानो अनवर भाई और सिपाही अनवर भाई निस्बा बानो और अन ये चारों लोगों ने लोगों के पास ही बहुत छेटर पेंडिंग करी है बरोबर ने लोगों के पास ही आवे के मकान के पैसे कोई के पास से लोन के पैसे सबके पास से अलग अलग पैसे लिए हुए हैं बरोबर मकान के लिए क्या किस तरह से आप ने पैसे लोगों ने जवाहरात बेच के पैसे दिए कोई ने लोन लेके पैसे दिए सब ने अदर अदर करके ने, ने पैसे दिए हुए लोगों को मैं बहुत इन लोगों ने कितना जरूरी था लिए, एक सपना हमारे लिए घर भी बहुत जरूरी था और एक हाँ सपना था कि हमको घर मिल जावे हमारा तो हमारा एक घर हो जावे और हमारी दुकान हो जावे हमको बहुत ड्रीम था इस चीज का पर वो सब ड्रीम हमारा अधूरा भी रह गया इन लोग धोखे निकले हमको सपने दिखा के बेकार करके आज हमको ये मोड़ पे ला के खड़ा कर दिया इन लोगों ने સાત નો પચીસના રોજ વિજલપુર પોલીસ સ્ટેશનમાં ગુનો દાખલ કરવામાં આવેલો હતો ફરિયાદી જોહરા કુલ ગુલાબ કુરેશી હતા અને આરોપીમાં શાહીન બાનુ અને અનુરભાઈ હતા તેઓ બંને પતિ પત્ની છે આ પતિ પત્ની બંને ફરિયાદી અને બીજા જે સાક્ષીઓ છે અને વિશ્વાસમાં લઈને એવું કીધું જે અંબર ટાવાની પાછળ હાઉસિંગના મકાનો બને છે તેમાં હું અમારે ઓળખાણ છે ને અમે તમને મકાન અપાવીશું એમ કરી અને જે ફરિયાદી પાસેથી એક લાખ એસી હજાર રૂપિયા અને સાહેદો પાસેથી વીસ લાખ એમ મળીને ટોટલી લાખ હજાર રૂપિયાનું આ લોકોએ છતરપિંડી કરી હતી આ સંદર્ભમાં વિઝર્ભ પોલીસનો ગુનો નોંધાયેલો અને તેનું અનુસંધાને ત્રણ અગિયારના રોજ એમની ધરપકડ કરવામાં આવેલી છે અને હાલમાં તેઓ બે દિવસના રિમાન્ડ ઉપર છે અમે આપણે જણાવ્યું પ્રમાણે ટોટલી નવ સાહેબો છે અને એક ફરિયાદી બની દસ જણ સાથે છેતરપિંડી કરી છે અને કોઈ ગુનાહિત ઇતિહાસ નથી અત્યારે એ પૂછપરછ ચાલુ છે તપાસમાં મો બધું જાણવાનું હશે જરૂરિયાત શું હતી આ રીતે ક્ષેત્ર મેડી કરવાના અથવા તો પહેલી વખત ફર્સ્ટ ટાઈમ કર્યું છે અને ઉદ્દેશ ફક્ત અને ફક્ત છેતરવાનો અને પૈસા એકત્રિત કરવાનો ઉદ્દેશ હતો પહોંચ આવતી વ્યક્તિની હા જે પહોંચો આપી છે એ ડુપ્લિકેટ છે કારણ કે એવો કોઈ કોન્ટેક્ટમાં નથી અથવા ખરેખર જે કોર્પોરેશનના મકાનો છે એના તરફથી આવી કોઈ માણસોને આપવા પણ નથી આવતા આ સંદર્ભમાં તેઓએ પૈસાની ઉઘરાણી કરી તો જે આરોપી છે એમને એફિડેવીટ પણ કરી આપ્યું હતું અમે તમારા પૈસા છે આપી દેશો એમ કરીને એટલે જે ડોક્યુમેન્ટ આપ્યા હતા એ બધા ખોટા આપેલા છે એ કંઈ નહીં રૂટીન જીવન જે જીવતા હોય તે નાનું મોટું કામ કરે છે કોઈ ફિક્સ એવું નથી ફક્ત ને ફક્ત આ વખતે એમને વિશ્વાસ પડ્યો અને ઓળખતા હતા એટલે જે ફરિયાદી છે એ અને જે સાહેદો છે એમાં ઘણા બધા એવા જગ્યાએ ફરિયાદીના સંબંધી થાય છે એટલે બધાને તેઓએ વિશ્વાસમાં લઈને છેતર્યા છે અત્યારે તો તેઓ કોઈ ફરી ફરી બોલે છે કે જરૂરત હતી એટલે વાપર્યા છે બીજાને આપવાનું તો આપ્યા છે એવી વાત કરે છે પણ એના માટે જ રિમાન્ડ લેવામાં આવેલા છે એટલે રિમાન્ડમાં ખબર પડી જશે હા પતિ પત્ની છે બંને આપણે મેં કીધી પ્રમાણે જે ફરિયાદી આરોપી બધા જુહાપુરામાં જ રહે છે અને એના કારણે બંને સંપર્કમાં આવેલા હતા